ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मीभ्यो कुबेराय नमः। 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 ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मीभ्यो
कुबेराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मीभ्यो कुबेराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मीभ्यो कुबेराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मीभ्यो कुबेराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मीभ्यो कुबेराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मीभ्यो कुबेराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मीभ्यो कुबेराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मीभ्यो कुबेराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मीभ्यो कुबेराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मीभ्यो कुबेराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मीभ्यो कुबेराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मीभ्यो कुबेराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मीभ्यो कुबेराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मीभ्यो कुबेराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मीभ्यो कुबेराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मीभ्यो कुबेराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मीभ्यो कुबेराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मीभ्यो कुबेराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मीभ्यो कुबेराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मीभ्यो कुबेराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मीभ्यो कुबेराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मीभ्यो कुबेराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मीभ्यो कुबेराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मीभ्यो कुबेराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मीभ्यो कुबेराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मीभ्यो कुबेराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मीभ्यो कुबेराय नमः।